मम्मी जी बताइबो ना करी ना नु के हां खाली चावल या पूरी उड़ी छनाई। मम्मी जी पूरी छनाई। अरे पूरी आई सब्जिया कनी नो बुढ़ो कतन दूध खीरो सही ना बनी कतन खीरो चाहिए पाउट के दूध तो मंगैले बानी ये से त निमन रहे ना चुपचाप मुर्गा बन जाए चावल जीरा राइस सलाद पापड़ बन जाए रौला से ई बताओ अच्छा सामान कहिन जाही त न त रहे समा के ना बन जाई मछली बन जाइत मछली बन जाई त आजकल के बीच ये ख्याल जरूरी बा। ए मम्मी जी मत कही आजकल मीटे मछली के ना ढेर डिमांड बा। अगर आवत औसन इतना त मीट मछली खियावत इनु त कहत औसन के हां खातिर तब होइल आ ऐसे कांची में बनवाएम त कतनो पूरा पूरी फुलौरा खिया आँच लगाओ तो जल्दी जल्दी कर ये धोए के बना बेटे बाबू कोनी होकर के कोबे दलानी में ले जाके कुला इथी बिछा दे जो देखे रन न उतिराई रन घर छोके जात ना रहना अब उनका का टेंशन बा अब त घुमत रहत रह। हां अब देखो कितना पैसा से देलसन तब गहनो गुड़िया के देबे के न पड़ी हो करे के न पड़ी है यही के चलते बुढ़ाऊ कला हन अपन ये कने हुआ इथिया क्या कला प्लेटवा में खिया दिहल जाई त लिया के पड़ी का काला अरे पतल काहे के जी ना ना हित के पतल में खियाईबे ओए ना प्लेटवा नायका नायका बाबू कुल बाहरवा से ले हां उहे सेटवा वाला उहे लिया के आ ओए में काट काट के खानो सजा दिया तब का हो एथी नहीं बन आटे बुला पे रख दिया कितना हम जातन हम ये देखत बाबू केने बाबू ए मम्मी आ गिलास ले ले जी गिलासवा के त कोई गो के मुहावा धइले धइले त बाकसा में फूट गइल बा कोई गो के भइले भौजी अका माई बच्चा करे बिया हो अरे यहां के उतिराइल बनिया भी लुकाए में टाइम आते त खही मुहा लगै हन जा बात विचार ना पानी को और त हित गवनावेला आ हो जरा त ठीक बा भौजी धोलो हो ना जी रुक जे तो अचिए नहीं खिलेगा धोल नहीं खितो देखो हाथ मत जरे अथी करा ओकरा के दाता सफेदा न कहां गइलो ए बुची आ कहां सफेद अरे हे देबा हो जाना त रो भौजी एगो हमार गोती नहीं है बाप रे बाप पलक झपट कहते आ जान जा जवन खाना कहबू तवन बना के रख दीही हो जना नौसन आदमी खाए बना के कीड़ा आहू आ साची का बनी हो मुर्गा चाहे मछली है नु बनी आहू कहां बा बबुआ उ ना पाता बावन अब का मोबाइल के उ मोबाइल के हां ना करत है उ कहत है हमर पापा पहुंचल नी कहत ए भौजी जान जा चल हमू बतियनी रतिया के तनी से ओकर बड़ी बुद्धि व्यवहार निक लागल नीमन से जान जा नहीं आवाज बा बुझाला न के बच्चा ना लेखा बोले ले एकदम कई दिन बतियला से हमरा से बड़ा निक लागत रहे जी बोलत रहे त वो लइकिया अब भगवान देखा तू लोग त लूर नीमने बाटे अब देखा उ का करे ली आवेली त हां उहे त हम सोच के रौरा काम का अथी का करी ना ना ये भागुजी तू लोग त कबो आइनी त माने जान करे लू जा थोड़ी जी टमटारवा है होने धोला मम्मी जी तो कुल छीट के कि गो डाला के कल दूगो त कहां दूगो बा सलाद कटाई और त कहां दूगो बा टमाटर ये दूगो डालाई आ त जो रख द दूगो और एक तो करिया में रख देना सलाद काट दिया जा हां सलाद हां काट दिया सलादवा उ भौजी काजी पानी के आ चाह पानी खाती बाटे हो म चीज हां तब का दूधा के धराइल नहीं खे दूधा ले ना हां बाट कर ड्रेसिंग में रख छिनार पानी आधा मिला दे के चाहवा में तनकी पानी वाला पचिन हाय लगत अपन छुछुर एकदम अरे का कबो आजकल कुल दादा के मोल भइल बाटे जान जाते कोनो चीज बुझाता त कि आसमान ना कि अपन घर के एगो रही त गाय भैंस त जूट काट खाई त आ पर रही थने ई लोग के समझ में आवेला सब को हीरोइन ची बनल बा हीरोइन ची सब कोई लगावेला अपना आ उ कहां बाड़ी हो के एगो मानथा के ने बाड़ी पेट में दर्द कबरल बा का भइल उनका पेटवा में का जाने का भइल बा जानी ना कि कितना तावलन तो वहां के बुखार लग जाई पेट में दर्द खबर जाई अरे बड़ी जमा चोटी नड़ी हो खाली देखावे के उनकर देह बाटे उनका बुझला कि आला भैया के रखले बड़ी का हो जब उनकर देखी ताका होला तो बुझला कि उनका बीमारी हम काहे के ई कुल कहे जाए हमर त बुझाता कि मेहर भइल बड़ी उनकर ओ तरह बुझाता उनका चीज लग जाताटे आ वो कहां भी नेहा माई जब नहीं कर तो बेटी करी नहीं के बुझात रहो रे होनियो कनी केने जात रहो कहते कारे फुआ के आवत रे कने काज नहीं हम नहीं खिजन बता दी के जाके टोला भर कहे टोला भर कि पैसा लेके आवत और सब चाचा के देवे खातिर ये भौजी ए त चोरी पड़ेला घर में पड़ी ना जान जाई त चोरी कर जाला मम्मी जी से के पैसा देता सन त गहना के दे दियई हां दे ना जाई त ए भौजी क्या हो और को छौ पा जल्दी हम आवत नहीं थे लेके छवा की एने मसाला पीसे जाता नहीं तो रुका मसाला के तैयारी करतन तू तो कर जल्दी हटा जल्दी कर आज जा मीनू के एक दो बार बोला दी बड़की माई घर के
अपन दूसरा घर जाई ना करवाई अपन के बेरी बोलाई ना अकेले काका करी हम अरे बाप रे बाप सोच जा कि हम बना के खियाई काहे खातिर इस तो बढ़िया से बहाना लगा देले बनी हमार लात दुखाता टे हैं दुखाता तबे नु कहतनी हो हैं का रे निक लगता ना का जी अरे का है तोरा दुख भौगे देखे के बेरी आइ रसन त यही तरी कइलिस फिर बरच्छा करे रसन यही करे अभी पैसा देवे खातिर आवत सन त तू यही तरी कइले बाड़े अच्छा ई बताई मम्मी जी क्या हमार देहिए में तकलीफ बटुए तबे न हम कहतनी तोरा तकलीफ होने त हितवा न तोरा त तबही ऐसे तोर देहिए ठीक रहता हित न तक देखते आवते रोगी बन जते का है छोटकी के देख सिखाल चाहत रे का त इहो करे लागो ओइ तरी त बुढ़िया कैसे करेले हमर लइका के बियाह ना होई कहे ना हम ही थोड़ा कहते कि ना होई तनी तबियत खराब बटे ते ऐसे न कहतनी हमार पेट में बड़ी दर्द कबरल बाकी उठ बैठ नइखे करला मन कर खइया जान पेट में दर्द कबरल बता खाना ढुकताटे कैसे कैसे आदमी पानी घोटाता पानी जी तबियत हमार बुझाता कि सीरियस में एकदम जाई एकदम बुझाता भर्ती करे के पड़ी बेशरम बारू तारा लाज बुए ना लाज बना डर बा तो के का कहत हुए अपना मन के कइले बारू कम से कम दुगो दुआरी पे हित न ताल तो ओ दिन तक निमन से रहे के चाहिए तारा अच्छा ई बताई मम्मी जी कि हमार तक देहिया सही रही तबे न हम काम धमा करम आ जब हमर शरीर निक ना रही तो हम कैसे काम धंधा करम तोर सुबह से पेट दुखाता तो तू एकले केवले कला है तो हां दवाई आई कि ना काहे न कहनी है नहीं ऐसे करा ले यहां से कहला लो हमारा लन कहे के चाहिए हम रहुआ के देखता ही बनी के रहुआ बिजी रहनी है त का करी हम बताई हां बिजी रहनी का करनी कर ला जन के जतना नौटंकी करे के न कर ला फिर ना मिली करे के का नौटंकी करतनी जी जब हमार देहिया पर पड़ल बा तबे न हम कहतनी न त कोई केथी हटे कि हम पर रही सुत रही अरे ना तो देख हमरा खुशी बा मम्मी जी के हमार देवर के बियाह होताटे चुप रह तेरा कतरा खुशी बा उतार मुंहे झलकावत हुए मुंहे पे लौकत हुए कितना तू निमन ले बोलत दोसर आइत न त दवाई मंगा के खा के पड़ी तो हां ज्यादा बुढ़िया के लइका के आइल बसन करे खातिर हमर देवरा के तो करम धरम तक लोग देखि त निमन हां मरिया मत जले हम कहबे ना कम त नौटंकी देख मर जा ओरिया जा हमरा कहेला कुछ होखे जाए ए आराम से बैठ के देखत रहम कोना में के कैसे करताटे बतावा हो देखत तनी के मार छोटा की मार उतर राइल बिया कि देवर के आवत न ससुर साहब पैसा देवे खातिर हमरा ओसे काम मतलब बटुए देखा ना मन त करता नु कि शादी से पहले ही अलगा बिलगा हो जाई कि खर्चा ना देवे के पड़ी हैं इनका हम कहिए से समझावत तनी का जी पहले ही से अलगा बिलगा हो जाई लेकिन ई मर्द हमार बात सुने वाला में के नहीं खन हैं आवत आवा ना त फिर से कहतनी कि नहीं ऐसा रोधना पासार देम न कि आदमी तंग हो जाइन हमरा से जानी केने गइली नतिए यो हमार भाई नु एकदम से अथी हो गइल बाटे बहेंगावा हो गइल बा बतावा आ ई तबा आज ऐसे घरवा ना रही त का कहिहन से कि का रे कतना घुमंतु बाटे लइका बा ए बाबूजी बुझाता बस आवते बानी रुक होइए चलल बाटे एक जना त मारड़ा वाटर ले बारी सुतल बारी जा सुत कहबो मत करिया उनका के मत कहियो उ आवस बनावस चाहे मत बनावस अपना मन के भइल बारी जवन कटियन हुए न बहिन स्टाइल है कहां रहता र कहां ओई बहरी बुदलानी में रहे कहां हैं दलिए में रही त भौजी फोन कइले रहली ह हम ही अंदर फोन करके ना कर रही का है दिन रात बतियावत र आ पूछत त कहत र हम ही जानतनी लाई जाना मैं के बकेरा से पूछे तक कैसे ना और त का हो जब परिवार भी कोई फोन से ना बतिया सकेला वो तो 2 मिनट तक बस नहीं है और का ठीक बाड़ी हां ठीक है अच्छा चला ठीक है बाटे माई कहाँ बिया माई जो बोल दिया का नाम माई रे आई हो मैया माई और है ने का जानी का छना मना भइल बाड़ी एकदम और गोड़ में दर्द बटे ना कि बोली कि तनी अस्थिर बैठ घुमत रहला तो घुमो ना बढ़िया ले तो ये ठीक हो जाई का मार छन छन आइल बड़ुए ने दौड़ तारू बैठ जा तू हूं काम ना करी ना देखी कहले भौजी ले कहले हां कनी ना कहते हमर पेट दुखता हम ना उठम हमरा नहीं करे के मन करत ना उठम हां घर में निकलला या दुआरी पे बैठ के आ बोलला या कहनी जब ना चलो कुल करे के तो कहती हम ना करब
जा सन छोड़ दसन मत बोलिए सन का जरूरत है इतना तो दुगा तो जनाए के बल्लो के लंगटपन लागी करे पसार दी लंगटपन जान जो ये बहन ठीक है भाई सब काम करे के भौजाई लोग एकदम सुतो पर के आराम से बाक छोटकी करत नहीं खी छोटकी नहीं खी करत कनी जाय के नु दलनिया बिछैले है जदी मां सब बिहार में सब रेडी के बनी हो अरे बुचिया कार में कनी तो सुना और मिठाई लिया के पड़ी का जाने को यहाँ फोनो नहीं कइला हां खाली कइबो कइला फोन को दूध बा दूध हां लिया तो बाबूजी से पूछ तब ना बताइयन कि कगो आई ना फोन को पूछ ले तो बाक ये पूछियन बाबूजी से कह गार्जियन ले पूछ के बताओ जल्दी ता आओ तनी रे बुचिया रुक उनका घर में कही आई जो हाली हाली जल्दी आओ हम उधर पीस के तनी भौजी से सतवा चल के पूरी अच्छा नवा दिया आलू दम तो बनाइए देली इहो लेकिन बनाए में तेजे तारा रही तनको बुझाता वहाँ के कि हाँ आवे के चाही करवावे कि ना अरे जा बूढ़ी के मुंह देखो तनी एगो देवर के कसम पार लाग जास ना तो हमारा कावर मतलब रहे हमरो उनकर लेखा नाम नहीं खेन अपन हंसवावे के बाप रे बाप हाली हाली बनाई ये दादा ये का हो नागिन बूढ़ी के कान में फूक देलू का कि जाके अमर बोला तड़ी कहन तनी हमर देही हमर तबियत खराब बटुए तबे न हम से बैठल बनी यही से का बाजे होतनी तबियत तो खराब यही से बाजे होतनी काहे बजम नहीं अरे राम कैसन रोरा बोली ना एक तो बुझाता कि हमार भेजाई आगे भी बैठल बैठल दे है जर जाई आ एक तो या के औसही हमर जर तबियत ठीक नहीं खे रोरा के कहता ठीक नहीं खे तो हमको नहीं है का कहे तो काय कान में फूकलू ह बूढ़ी भीरा देखनी जाके हर हर कहते काहे हां बका बका हमरा आ जाई का जान गइली ह हमर तबियत खराब बटे लड़ल चाहतनी का जनावल चाहतनी का ही तबा के हैं हम काहे का जनावल चाह का करतौ जा है का गई हो जा सुता हो जीवनिक निके ना ना हमर जीव निक नहीं खे लेकिन आदमी कान में फूक देता ना के कान में फूका तटे तारा से बेसी काहे राउर माई आके कतना हमरा बोल के गइली ह नहीं बनला बिगला के बोली ना आव तो दुगो हित सुता तारू तानी के सुता तारू काहे जब हमर जीवन निक नहीं खे त हम काहे हम ना सूती बताई रहुआ तो जा सुत जा त सुतब ना सुतबे करब जा जन लइले बाड़ू तू गनु तोरी हम तम तारवा ही तमन के सलाह दवा काटे खातिर धइल बा देख लेनु टमटारवा दुगो रहे हितवा का सलाद काटे खाए खातिर में त आगे हड़ी आ काम करे खातिर सुत जे तरी जाके गप देनी बुझाता किन कर देह में आतिए नहीं के होत अच्छा जाए दिन सब कोई के बा सब कोई पर परी एक ना एक दिन देखो तनी के ना गांव घर से पटता ना टोला महला से पटता ना अपन आदमी से पटता केकरा से पटता मर्दों के तो उहे कइले चाइना बेसी है बोले लगा नु तो मिर्चाई तीत की लेस दी ना करो कि नंदी पक्ष लेके बोलती है पता के कह दियो ऐसे हम ना बोली ना हमरा तो बोलही के नहीं खे हमरा के तो सही दुश्मन जाने ली खरब उ का जन देखी ना का मिठाई उठाई ना नु पनिया पिए वाला ई काहे निकाटे गोल गोल हो कुछ बचुए रखा है जो रखा धरै दे उ का पानी फेंक दे आवा थोड़ा सा कम काम करवाई न चाहवा गैस पे बना दी हती त ना उ लोग पी लेतन जा आए ओइला तब उ लोग के 10 मिनट हो गइले